कोण काशी जायेर गरज छेनी, मथुरा जायेर गरज छेनी। छेनी, छेनी महाराज। घर में तीरथ काशी, फररे जा उदासी, फारम भरन काई फायदो छेनी। छेनी, छेनी रा। करतानी भजन कच। वा रे वा। मारी याडी रे, लाडू बेटान सिकाई सिकवणार। मारी याडी रे, लाडू बेटान सिकाई सिक। मारी माता रे। ए, मारी याडी रे। मारी माता रे। ए, याडी मैनावती रे ना, तेरी वो भी जाने ना। मार गो बेटा देख मारी वाते ना। मारे वाळेरी भलाई वेगी देख दुनिया मान मारी याडी रे। रे। हो, करतानी भजन करो कृष्णा भ्या। हाव रे। मारी याडी रे। वा, वा, वा। लाडू बेटान सिकाई सिकवणार। शाबास। करतानी एक याडीर बेटा वात सापळतानी। हाव रे। राजवाडो माडी हवेलो छोड दच रा। वा, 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 वा। कोण केणू बेटा? कोण केणू बेटा? अबेर बेटा। अबेर बेटा काई महाराज, घोडी वाटेर सोट्टा छ अबेर बेटा। हावनी। कोनी रा? हा। एवढीर बेटा आचे छ आपण एवढीर शिवा। हा, हमारे एवढीर केरे छ हम। एवढीर बेटार तो गणनाच वेईनी रा। हा, छेनी, छेनी रा। करतानी चालू विषय हमेन कनीती प्रेम दळो हमारो मामा विष्णु नाईक पवार, ये हमार मामा सामुती हमार झलकरी मंडळीन 21 रुपयार पारितोषिक जे देरे छ। शाबास। उंदूर युट्यूबेम नाम जायवाळो छ। जरूर, जरूर। हा। हा बा। हा। वर युट्यूबेम चार राष्ट्रेम नाम गाजा, चार राष्ट्रेम। हा, आंध्रा, गाजा, कर्नाटक, खानदेश। वा, वा, वा। करतानी उजी कोनी, करतानी भजन करो छ। काई रे? मारी याडी रे। मारी याडी रे। ए, याडी मैनावती रे ना, केरी गोपी चांदे ना। मान मान बेटा देख मारी वाते ना। मारे वाळेरी भलाई वेगी देख दुनिया मान मारी याडी रे। बोलो, बोलो रे। ए, 16 से सैली मोरी, 12 से राणी। याडी वात सालो राजवाडो छोड दिनो नी। मारो बेटा भलाई वेगी देख बोदाना मारी याडी रे। मारी याडी रे। हो, एक याडीर वात समजतानी गोपीचंद राजा। का रे? राजवाडो छोड दिनो रे, राजवाडो छोड दिनो याडीर वाते कारण। हा, छोडो, छोडो। हमारे याडी कच बेटा नाही बेटा। हो। हा? अरे। जसे वरा जो रा। वरा, वरा। हा? हा, बेटा वरा आणि परत जावच रे। हमारो बेटा परत जावच रा। जावच, जावच महाराज। करतानी याडी बापेर अनंत कोटी उपकार छ रे, याडी बापेर वाते सांभळते जाओ। वा, वा, वा। याडी बापेर सेवाम रेते जाओ। शाबास। हा? याडी बापे बिना भगवान कती छेनी, भगवान कती छेनी। खरे देव याडी बाप छ, याडीर दीपक बापेर दीपक, हे चार धाम आपणे घरे माई छ। हा, जरूर, अन जे बेटान चार धाम कळगे रे शिवा। हा, वन भगवान मळगो। वन भगवान मळगो, भगवान। पण हमारो वेरोच को। हमेन याडी बाप लागरेच कडी। हाव रे। अन सासू ससरेर आवरीच गोडी। गोडी, गोडी। हा। वा रे वा। हमार याडी बापेन कना हम मुंडो भरतानी विचारानी याडी बाटी खादीची कोनी। वा, वा, वा। बा बाटी खादोची कोनी रा। शाबास रे। हमारो उठ परभाती पेलो फोन सासरवाडीम रच। हा, सासरवाडी, सासरवाडी। हा। शाबास। मामा? हाव रे। जेवण वेगो का? हा ब। हा? हा। जेवण वेगो? हा। हाव, काई किदे ते कच भाजी। वा रे वा। जस काई मोबाईलेम भाजी पार्सल आवच। हा, वा, मामा ससरे सारू जमाई। हा। हनु करो मत भिया। वा, वा, वा। याडी बापेर सेवा करतो करतानी उच कोनी। हा। मारी याडी रे, लाडू बेटान सिकाई सिका। मारी याडी रे। ए, 16 से सैली ओरी, 12 से राणी। राजवाडो से देख छोड दिनो नी। याडीर वात मानो बेटा उधार वेगो नी, अन मारी याडी रे। भाग्यवान। नम्रताती रेणो भिया देख जगे मान मारी याडी। बोलो, बोलो रे। हो, जे बेटा याडी बापेर आज्ञाम वेगो रा। हाव रे। हा? वा। ओर जगे माई झेंडा लाग जावच। झेंडा लागत लागत भिया। हा। वा। याडी बापेर आज्ञा माई रगो नाईक साहेब। हाव रे। याडी बापेर आज्ञा माई नाईक साहेब रगो करताणी। शाबास। नाईक साहेब हे महाराष्ट्र 11.25 वर्ष मुख्यमंत्री पदे काम किदो। किदो, किदो। असो बेटा जन्मेन चाव, असो बेटा जन्मेन। चावे, चावे। बेटा वजी जन्मो कोण? बेटा जन्मो तो देगा वीर शिवाजी। याडी जिजाई बाबा वोरो शहाजी। बेटा याडी बापेर वात मारून उदाहरण मारी याडी रे। बोलो, बोलो रे। ए, जन्मेन आयो बेटा देगा याडी शिवाजी। माता जिजाई बाप वोरो शहाजी। त्रिलोकी चौके पुतळा लागो दानन मारी। बोलो, बोलो रे। हो, करताणी उच कोनी। हा। जन्मेन आयो बेटा देख शिवाजी। बोल, बोल। याडी जिजाई बाप वोरो शहाजी। शाबास। हा। वसो बेटा जन्मेन चावच। चावत, चावत रे। असो एकच बेटा जन्मेन द। हा, the, the. की याडी ओर नामेर त्रिलोकी जगे माई झेंडा लाग लागी जा वसो the गुंडा। वसो बेटा गुंडा, हा। ओर नामेर त्रिलोकी लागिये झेंडा। शाबास। वसो बेटा जन्मेन चावच, वसो बेटा जन्मेन। चावे। नाम। हाँ, भुराजी दलसिंग पवार, ये हमार नाना समुती, हमार झलकरी जोडीना 21 रुपया पारितोषिक आव। धन्यवाद, धन्यवाद। उंदून सेवा भायार आशीर्वाद, जेता भायार आशीर्वाद, याडी सामकी मातार आशीर्वाद, जे देरेच उंदून सेवा भायार आशीर्वाद शिवा। जे हमार मामी, नानी, कोई बेटी जन, कोई देरी, कोई नी, उंदून जेता भायार आशीर्वाद। शाबास रे। हाँ, अन चालू भजनेन सुरू, चालू भजनेन सुरू। करताणी संत महात्मा वर्णन केले, आपुल्या हिता जो आयचे जागता, धन्य माता पिता तयाचिया। शाबास रे। कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरी एक वाटे देखावा। वा, वा, वा। गीता भागवत करती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे। शाबास। तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही। वा। याडी वसो बेटा रणसूर जन्मेन लावो। वा। आणि वसो बेटा जन्मेन मांगो। हावनी। मांगे मांगेम फरक छ या। फरक, फरक छ रे। हा। हमारी याडी एवढी कोनी, एवढी याडी आचे बेटा मांगच। हमारे एवढी याडी बेटा मांगच। हे भगवान, हो। एक आंधळो दे दा। हा, एक खुळो दे दा। एक लंगडो दे दा। हा, एक आंधळो दे दे, खुळो दे दे, लंगडो दे दे, पण कसी दे दे। या वसे बेटा मांगेपेक्षा वाजवी रिगी तो पूर्वज पण बेटा रणसूर मांगेच, बेटा रणसूर। मांगे। करताणी उच कोनी, ए दास ज्ञानदेव केरो बसेर माई। गुंग वेगे प्रभु तारणा मेरे माई। बोला, बोला, बोला। वो तो जगे माई काम करणार रे। लाडू बेटाना शिकाय शिका। मारी याडी रे। हो, करताणी वसो बेटा जन्मेन मांगो। जेते ताऊन चांद सूर्य रिया वरतान तुम्हारा नामेर आवाज रिया। शाबास। येन संत महात्मा वर्णन केदे, मरावे परी कीर्तिरूपी उरावे। उरावे। आगे चलते गोली, पीछे होते आवाज। आवाज। वसो आवाज नामे माई जगे माई कर जायचा। वा, वा। वसो कार्य कर जा, वसो कार्य कर। करताणी हमार मामा चले गो जेन आज भरपूर काही दन वेगे रा। वा, वा। आज गंगा पूजनेर निमित्त ओर नामेरो कार्य छ। शाबास। ई कार्य भगवानेन प्रार्थना कराय, भगवान तार दरबारे म्हणजे हमार बापूर आत्मा आहे, जो बापूर आत्मा चितकाळ शांती देस। दे, दे। आणि पुनरूपी ये पृथ्वी जन्मेन लायस, वा, वा। ये जाधव परिवारेम जन्मेन लायस करताणी भगवान प्रार्थना करा, प्रार्थना। करे। करताणी मनक्या एक दन से जायवाळ छ रे, कोई सोबतेम रेवाळो कोनी। कोनी, कोनी। आया वैसा जाएगा राजा रंक फकीर, कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने पहरे जंजीर। वा रे वा। मनक्या एक दन सेन जाणो लागे, सेन जाणो। लागे। करताणी एक शेवटरो भजन छ ना, आपणो शेवटरो भजन बोलताणी आपणे कार्यान पूर्णाहूत करेर छ। करताणी भजन कछ। वा रे। ए जाणो छ बसो तो ना जाणो छ पामलो। एक राजा मेरो ठिकाणो। ए जाणो छ बसो तो ना जाणो छ। पामणो। वा। केरो जलमेरो ठिकाणो। वा रे वा। कोई येच पृथ्वी तले कोई मनक्या जलमो हुयो, हमरो रो पाटो बांधताणी आये कोनी रा। कोनी, कोनी महाराज। जलमो हुयो मनक्या। हा, एक दन जरूर मरेवाळो छ। हा, एक दन जरूर मरेवाळो छ। वा, वा, वा। परताणी जायेर तो छ। हा। पण असो कार्य करताणी जावचो, जते ताणू चांद सूर्या रिय, हा, वते ताणू तमार नामेरो आवाज रिय। अरे वा। वसो कार्य कर जावो, वसो कार्य कर। ए जाणो छ वसोतो न जाणो छ पामणो। ए जाणो छ वसोतो न जाणो छ। ए राजा चले गे, महाराजा चले गे, महाराजा चले गे। ए ऋषि मुनी जबी तबी चले गे। हमरे रो पाटो कुण बांधो छ पामणो। ए जाणो छ वसोतो न जाणो छ। ए राजा चले गे, महाराजा चले गे, महाराजा चले गे। ऋषि मुनी जबी तबी चले गे। ए हमरे रो पाटो कुण बांधो छ पामणो। ए जाणो छ वसोतो न जाणो छ। ओ, ऋषी मुनी जपी तपी चले गे रे। हा। आपण सरीकेर काई बिसात छ। बिसात छ महाराज। शिवा आपणे कन छच काई रे। आपणे कन काईच महाराज। हा, आपणे कन एक केलडा। हा, एक गावडी। अन 1.5 एकर बलडा। हा, बस, एक ओमाई पिकत हुलडा। हा, ओमाई दन बितारेचा भियाव। शाबास रे। हा। जेन राजा रावण कच 33 कोटी देव बंदीखानेम र। र, र, र। वो राजा रावणेन मोत छोडी कोनी रे, आपण सरीकेर काई बिसात छ। शाबास। करताणी उच कोनी। हा। ए दादा चले गे, परदादा चले गे, परदादा चले गे। अरे भाई रे। ए नाती पोता बुआजी देख डगर गे। ए हमरे रो पाटो कुण बांधो छ पामणो। ए भाई जाणो छ वसो। ए जलमेम एक काम कर जा, एक काम कर जाणू आई। भूकेन बाटी तरसेन पाणी देणू आई। ए हमरे रो पाटो कुण बांधो छ पामणो। जाणो छ वसोतो न जाणो छ। ओ, पर ये जलमेम एक काम कर जायस। पण काम करायची काई रा? काई? भुकेन बाटी। हा, तरसेन पाणी। तरसेन पाणी दे तर भक्ती वेगी, भक्ती। वेगी। पण हम खरावचा कन्ना। हा, अरे वा। हा। हम याडी बापेन खरारेचा कन्ना। हा, महाराज। जना, हा, 32 दात खराब वे जाव जना। जना, जना खरारेचा। हा। अरे वा। जना डोकरा 1-1 किलो सेब खाव जना खराव रे। अरे, गप गप खा जावचू। गप गप खा जावच। हा, जन कोई खराई। जना कोई खराई नी रा। शाबास। हा। जना खरावो। हा, खराव, खराव। हा, भुकेन बाटी, हा, तरसेन पाणी परावो। वा, भक्ती वेगी, भक्ती। वेगी। करताणी भजन केरो छ, ए जाणो छ वसोतो न जाणो छ पामणो। ए भाई जाणो छ वसो। ए जलमेम एक काम कर जाणू, एक काम कर जाणू। भूकेन बाटी तरसेन पाणी देणू। ए कुणिया तारे गो कर रेलो छ पामणो। जाणो छ वसोतो न जाणो छ। ए भोळो बालक तो न कर अरदास, तो न कर अरदास। अरे भाई वाह। ए दास न्यानुरो मन अभ्यास। कुणिया तारे गो कर रेणो छ पामणो। जाणो छ वसोतो न जाणो छ। हो, करताणी टाइमेरो बंधन छ, आपणे पुरता कार्य इथं समाप्त करता। एर बादे माई शाबास। हा, हमार हरिभक्त परायण गणेश महाराज वाघझाळी आणि हमार हरिभक्त परायण डॉक्टर ज्ञानेश्वर महाराजांना विनंती कराचा, आपण मंडपे माताणी सज्ज वेजाणू। येत एर बादे माई सत्कारेरो कार्यक्रम येवाळो छ। सत्कार समारंभ येजार बादे माई भजनेन सुरुवात येवाळ छ। तरी हमार प्रेम भिया यूट्यूब वाळेन विनंती कराचा मंडपे माणू करताणी। आणू आज लागोनी जाती दोना, आणू आज लागोनी रे। ए, आणू आज लागोनी जाती दोना। आणू लागो या सरकारी हमारे हो रा। लागोनी जाती दोना। वा भाई वा। ए, आणू लागो बोरखेडी तांडे मारे हो रा। आणू आज लागोनी जाती दोना। हो, के मारे पुरता कार्य तर समाप्त वेगो, असो जाहीर करू छु।